गाना रहो सब अभी सुन तनी चारों तरफ डीजे पे घर परिवार सब जगह बाता। तो हम ई ना बताएं कौन गाना ओके व्यू आज हो गइल बा 10 मिलियन। 10 मिलियन बहुत बड़ा बात बा। और यही के सेलिब्रेशन में हमनी के माइन जा। और उ गायक से मिलवा तनी यहाँ के गा के बताएं कि कौन गाना हमनी के ह। सूर्या समाज हर हर महादेव। भैया हम लोग गायक नागेंद्र उजाला और आज हम उपलब्ध बानी मौजूद बानी संगीता रिकॉर्डिंग स्टूडियो मुसहरी बाजार और हमरा संगे पूरा उजाला ग्रुप के सब सदस्य सब भी बानी सब देख सकते हैं रुआ 10 मिलियन हो गए और हमनी के आज सेलिब्रेट करे जा रहल बनी जा होली में हंस के बोलुए जान दिलवा दीवाना हो गए। ये सब रुआ सब के आशीर्वाद प्यार बा कि आज होली में हंस के बोलुए जान 10 मिलियन यानी 1 करोड़ व्यूज आज यूट्यूब पर आ गइल बा। सब रुआ सब के आशीर्वाद से हई देखी हई जन बा पोस्टर बा 10 मिलियन के सजावल गइल बा एक गुब्बारा से देख ली और हई देखी जौन बा 10 मिलियन के केक देखिए लिखल बा होली में हंस के बोलोलू हुए जान 10 मिलियन व्यू प्लस बा। सब रुआ सब के आशीर्वाद बा असही आशीर्वाद प्यार दुलार बनौले रहन जा कि हमनी के हमेशा ऐसे ही खुश रही जा रुआ सब के मनोरंजन खातिर हमेशा कुछ बेहतर गावत रही जा सुनावत रही जा। एकरा संगे अगर रुआ सब के आशीर्वाद हुई तो बड़ा जल्दी चांदी के छागल के भी हमनी के सेलिब्रेट करेम जा जिसे आज हमनी के होली में हंस के बोलुए जान सेलिब्रेट कर रहल बानी जा। और ये गाना चारों तरफ बाजत था। ये पहले बताई कि इतना ज्यादा व्यू बा 10 मिलियन में बहुत ही कम समय में। तो रोआ का महसूस करता नहीं? बड़ा खुशी महसूस कर रहल बानी कि इतना कम समय में 10 मिलियन आशीर्वाद रुआ सब के मिलल। वो सब साफ सुथरा की जोन कहीं भी बाजावल जा सकता है के। बिल्कुल हर जगह बाज भी रहल बाटे लोग सुन रहल बा। थोड़ा सा गाना गुनगुना दी बस थोड़ा सा बता दी बस ऐसे ही आशीर्वाद बनौले रही और सुन रहल भी बानी जगह जगह बाज रहल बा होली में हंस के बोलुए जान दिलवा दीवाना हो गए कैसे। अच्छा हाँ। कि होली में हंस के बोललुए जान दिलवा दीवाना हो गइल। होली में हंस के बोललुए जान दिलवा दीवाना हो गइल।